ಒಳ್ಳೆಯ ಹೆಸರಿನಲ್ಲ ಅದು ನನ್ನ ಹೆಸರಲ್ಲ ಗೀತಾ ಸುರೇಶ್ ಅವಳಲ್ಲ ಕೊಡ್ತೀನಿ ಡೀಟೇಲ್ಸ್ ಎಲ್ಲ ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ನಾರಾಯಣ ಶ್ರೀ शन्नो मित्रश्रं वरुणः शन्नो भवत्वनियमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ॐ महागणपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रियवत् ॐ वाग्देव्यै नमः। सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनातिभवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। या तैष शिवतमा शिवं बभूवते धनो शिवा शरब्द्या तवतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरघोर पापकाशिनी तया नस्तनुवा शन्तमया गिरिशं ताभिचाकशे यामिशं गिरिशं तहस्ते बिभर्षस्तवे
शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसे पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगो सुमना असत् अभ्यवोचदधिभक्त प्रथमो दैव्योऽभिषग ऐहिकश्च सर्वान् जम्भयन् सर्वाच्च यातु धान्यः असंयस्ताम्र अरुण उत बभ्र सुमङ्गलः ये चेमागो रुद्र अभितो धिक्ष श्रिताः सहस्रशो वैशाखं हेड ईमये असभ्योपसर्पति नीलग्रीव विलोहिताम् उतैनं गोप अदृशन्नदृशन् उदहात्य उतैनं विश्वभूतानि सदृष्टमृडयातिना नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽन् तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो प्रार्त्नियोर्ज्यम् याश्च ते हस्त इषभः पराता भगवो वप अवदत्य धनस्त्वगं सहस्राक्ष शतेषु दे निषेद्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विज्जं धनः कपर्दिनो विशल्यो बाणमागो उत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतन्मीरुष्टमास्ते बभूव ते धनो तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनायेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अतो ययशुधिस्तवारे अस्मन्निदेयितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनाम्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पदीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विद्याद्नेन्द्राणां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथामिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नम उच्चे घोषाय क्रन्दयते वत्थीनां पतये
नमो नमः कृत्स्नभीताय धावते सत्त्वनाम्बतये नमः नमः समानाय निव्यादिन आप्यादिनीनाम्बतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानाम्बतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते तस्कराणाम्बतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनाम्बतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानाम्बतये नमो नमस्त्रिकावेभ्यो जिघागुंसद्भ्यो मुष्णताम्बतये नमो नमोऽसिमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः प्रकम्तानाम्बतये नमो नम उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इषुमद्भ्यो धन्वादिभ्यश्च वो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नम आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमो आप्यादिनीभ्यो विविद्यं तेभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यः स्त्रिगोहतेभ्यश्च वो नमो नमो घृत्सेभ्यो घृत्सपतिभ्यश्च वो नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो कुलेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमो कुभ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगयोभ्यः श्वनेभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च द्युप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिभिष्टाय च नमो मेरुट्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वरशीयसे च नमो वृद्धाय च संवृध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च चिराय च नमः शीघ्राय च शेभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वेप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो
जघन्याय च बुद्धियाय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्गाय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय चाशुरताय च नमः शूराय च वविन्धते च नमो वर्मिणे च वरोतिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रयिताय च नमो निषङ्गिणे च शुधिमते च नमः तीक्ष्णे शवेचायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सोऽप्याय च सरस्याय च नमो नाप्याय च वैशन्ताय च नमः कोऽप्याय च भट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईद्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेष्म्याय च नमो वास्तम्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च रुडाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो अन्त्रे जानीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तेत्याय च कोल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतात्याय च लाभ्याय च नमः षष्ट्याय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रभाक्याय च नमः हिरण्याय च प्रपत्याय च नमः किगोशिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ट्याय च गृह्याय च नमः तल्प्याय च गेक्याय च नमः काट्याय च गक्वरेष्टाय च नमः हृदयाय च निवेश्याय च नमः पागो सत्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च रित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्व्याय च सौम्याय च नमः पर्ण्याय च वर्णशद्याय च नमोप गुरमाणाय च विघ्नते च नमः आक्किधते च प्रक्किधते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्भत्केभ्यो नम आनिर्हतेभ्यो नम आमीभत्केभ्यः द्रावे अन्धसस्पते दरिद्रन् नीललोयित येषां पुरुषाणां येषां पशूनां माभेर्मारो मो येषां किञ्चन ममत या ते रुद्रशिवातनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागो रुद्राय तवसे कपर्दिने
क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं नः शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं भुट्टङ्ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रोतनो मयस्कृधे च यद्वीराय नमसा विधेमते यच्चञ्चयोश्च मनुरायजे पिता तदश्याम तव रुद्र प्रणीत मानो मां तमुतमानो अर्भकं मान उक्तं तमुतमान उक्तितम् वदे पितरं मोतमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररेरिषा मानस्तोके तनये मान आयुष्मानो गोषुमानो अश्वेशुरेरिषा वीरान्मानो रुद्रभामितो वदीर्अविष्णं तो नमसा विधेमते आराप्ते गोघ्न उत पौरुषग्ने क्षयद्वीराय सुन्दमस्मेते अस्तो रक्षा च नो अधि च देव मृक्यदा च न शर्म यच्चद्भिबर्हा स्तुहि श्रुतं गर्तसदं युवानं मृगन्न भीममुपात्नुमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यं ते अस्मन्निवपन्तु सेना परिणो रुद्रस्य एतैर्वृणक्तपरित्वेषस्य दुन्मतिरघाय अवस्तिरामघवद्भ्यस्तनुष्वमेट्व स्तोकायतनयाय मृडया मीडुट्टमशिवतमशिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचरपिनाकं बिभ्रदागये विकिरीटविलोहित नमस्ते अस्तु भगवान् यास्ते सहस्रगुणेतयोऽन्यमस्मन् निभवन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुभोस्तव एतया तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्र अधिभूम्यां तेषां सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन्मप्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अदि नीलग्रीवशितिकण्ठा शर्वा अधः क्षमाचरा नीलग्रीवशितिकण्ठादिवगो रुद्र उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जर नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिना ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पताम्बतिरक्षय ऐलवृदा यप्युदा ये तीर्थानि प्रचरन्ति श्रिकावन्तो निषङ्गिणा य एतावन्दश्च भूयागुन्दश्च दिशो रुद्राविदस्तिरे तेषागुन्दात्रयोजने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्या ये अन्तरिक्षे दिवि येषामन्नं वाद वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचेत् दश दक्षिणा दश प्रदेचेत् दशोदिचेर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते न मृडयन्ददेयन्धिष्म यश्च नोद्वेष्टितं वो जम्भे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु
तमुष्टो हि यश्वेषु सुधन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामहे मनसाय रुद्रन् नमो देवमसुरन्दवस्य अयं मे हस्तो भगवान् मे भगवत्तरा अयं मे विश्ववेशजोऽयं शिवाभिमर्शना ये ते सहस्रमयुतं भाषामृत्यो मर्त्यायां दवे तान्यज्ञस्य मायया सर्वानवयजामये मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युन्मे पाहि प्राणानां रन्धिरसि रुद्रो माभिषान्दकः तेनान्येनाप्यायस्व सदाशि ॐ अग्नाविष्णा सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरा द्युम्नैर्वाजेभिरागतं वाजच्च मे प्रसवच्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवच्च मे प्राणश्च मे पानश्च मे ज्ञानश्च मे सुच्च मे चित्तञ्च आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च आजच्च मे साच्च आयच्च मे जरा च आत्मा च मे तनोच्च मे षण्म च मे वन्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परोगोंषि च मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च आधिपत्यञ्च मे मन्यच्च मे भामश्च मे मश्च मे म्बच्च मे झेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे भस्मा च मे द्राघुया च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे वशश्च मे द्विजिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिश्च माणञ्च मे सूक्तञ्च मे सकृतञ्च मे भित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुगञ्च मे सुपधञ्च मरुद्धञ्च मरुद्धिश्च मे क्लप्तञ्च मे क्लप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयच्च मे प्रियञ्च मे नु कामच्च मे कामच्च मे सोमनसच्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमच्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे माच्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोच्च मे प्रसोच्च मे क्षीरञ्च मे लयच्च मरुतञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सोषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे संहृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सग्दिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च आद्भ्यत्यञ्च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे भौच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कूयवाश्च मेऽन्नञ्च मे क्षिच्च मे व्रीहयच्च मे यवाच्च मे माशाच्च मे तिलाच्च मे मुद्गाच्च मे खल्वाच्च मे गोधूमाच्च मे मसुराच्च मे प्रियङ्गवच्च मे णवच्च मे श्यामाकाच्च मे नीवाराच्च मे अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयच्च मे पर्वताच्च मे सिकताच्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यच्च मे सीसञ्च मे त्रपुश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च म आपच्च मे पीरुधश्च म
ओषधयश्च मे कृष्टभच्चञ्च मे कृष्टभच्चञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्त वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मेऽर्थश्च म एमश्च म इतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मेऽश्विनौ च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मेऽन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे अघोषश्च मे रश्मिश्च मेधाभ्यश्च मेधिपतिश्च म उपागुंशुश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्ते च म आक्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऋतुग्रहाश्च मे दिग्राह्याश्च म ऐन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे कृष्णश्च मे पात्नीवतश्च मे आर्योजनश्च मे युद्मश्च मे बर्हिश्च मे वेधिश्च मे धिष्णियाश्च मे सृजश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे सर्वश्च म उपरवाश्च मे धिषवणे च मे द्रोणकलशश्च मे वायुव्यानि च मे पूतभृच्च म आधवनीयश्च म आग्नेयद्रञ्च मे हविर्दानञ्च मे ग्रहाश्च मे सदश्च मे षडाशाश्च मे पचताश्च मे वप्रधश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्वरीरङ्गुलय दिशश्च मे यज्ञेन कल्पन्तामृक्च मे साम च मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च म ऋतुश्च मे व्रतञ्च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्रदन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रवी च मे दित्यवाच्च मे दित्यौही च मे पञ्चाविच्च मे पञ्चावे च मे त्रिभत्सश्च मे त्रिभत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौही च मे पट्टवाच्च मे पट्टौही च म उक्षा च मे वशा च म ऋषभश्च मे वेहच्च मे नड्वाञ्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पतामपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पतागश्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग्यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतस्रश्च मे ष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे
द्वात्रिगुंशच्च मे षट्त्रिगुंशच्च मे चत्वारिगुंशच्च मे चतुश्चत्वारिगुंशच्च मेऽष्टाचत्वारिगुंशच्च मे वाजच्च प्रसवश्चापि क्रतुश्च सुवश्च मूर्धा च व्यश्नियश्चान्द्यायनश्चान्दश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ॐ इडा देवोर्मनुर्यज्ञनिर्बृहस्पतिरुक्ता मदानिशकं सिषद्विश्वे देवा सोक्तवाच पृथिविमा तन्मामायगोंसेत् मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीम् देवेभ्यो वाचमुद्यासको सृष्टोषेण्या मनुष्येभ्यस्तं वा देवा अवन्दशोभायै पितरो न मदन्द ॐ शान्ति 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 हरिः ॐ ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गम्बरशुमृगवर भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्दात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयारं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं वन्दे देवमुमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवन्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि स्थिरस्थाणुप्रभुर्भीमा प्रवरो वरदो वर सर्वात्मा सर्वविख्याता सर्वः सर्वकरो भवः जटी चर्मी शिखण्डी च सर्वाङ्गः सर्वभावना हरश्चारिणाक्षश्च सर्वभूतारप्रभुः प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च नियतः शाश्वतो ध्रुवा श्मशानवासी भगवान् गोचरोत्तनः अभिवाद्यो महाकर्म तपस्वी भूतभावना उन्मत्तवेषप्रच्छन्न सर्वलोकप्रजापतिः महारूपो महाकायो वृषरूपो महायशाः महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूपो महानुः लोकपालोऽन्तरयितात्मा प्रसादो यगर्दभिः पवित्रं च मांश्चैव नियमो नियमाश्रिता सर्वकर्मा स्वयंभूता आदिरादिकरो निधि सहस्राक्षो विशालाक्षः सोमो नक्षत्रसाधकः चन्द्रः सूर्यक्षनिकेतुर्ग्रहो ग्रहपतिर्वरा अत्रिरत्या नमस्कर्ता मृगबाणार्पणो नगः महातपा घोरतपा अदीनो दीनसाधका संवत्सरकरो मन्त्रः प्रमाणं परमं तपः योगी योज्यो महाबीजो महारेता महाबला सुवर्णरेता सर्वज्ञ सुबीजो बीजवानः दशबाहुस्त्वनिमिषो नीलकण्ठ उमापति विश्वरूपः स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलो गणः गणकर्ता गणपतिर्दिग्वासाः काम एव च मन्त्रवित् परमो मन्त्रः सर्वभावकरो हरः कमण्डलुधरो धन्वी बाणास्तः कपालवान् अशनीशतघ्नी खड्गी पट्टिशी चायुधीमान् स्रुवहस्तः स्वरूपश्च तेजस्तेजस्करो निधि उष्णीषी च सुवक्त्रश्च
उदग्रो विनतस्तथा दीर्घश्चारिकेशश्च सुतीर्थकृष्ण एव च शृगालरोपः सिद्धार्थो मुण्डः सर्वशुभङ्करः अजश्च बहुरूपश्च गन्धधारेकपर्द्यपि ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्ग ऊर्ध्वशायीनभस्तळः तिझटीचीरवासाश्च रुद्रः सेनापतिर्विभो अहश्चरो नक्तञ्चरः स्तिग्ममन्युः सुवर्चसः गजादैत्याकालो लोकधाता गुणाकरः सिंहशार्दूलरूपश्च आर्द्रचर्माम्बरावृतः कालयोगीमानाद सर्वकामश्चतुष्पथः निशाचरप्रेतचारी भूतचारी महेश्वरः बहुभूतो बहुधरः स्वर्भानुरमितो गति नृत्यप्रियो नित्यनर्तो नर्तकः सर्वलालसः घोरो महातपापाशो नित्यो गिरिरो नभ सहस्रास्तो विजयो व्यवसायो यतन्द्रितः अदर्शनो दर्शनात्मा यज्ञाकामनाशक दक्षयागापारी च सुसहो मध्यमस्तथा तेजोपारी बला मुदितोर्तोजितो वरा गम्भीरघोषो गम्भीरो गम्भीरबलवाहनः न्यग्रोधरूपो न्यग्रोधो वृक्षकर्णस्थितिर्विभो सुतीक्ष्णदशनश्चैव महाकायो माननः विश्वक्सेनो हरिर्यज्ञ संयुगापीडवान तीक्ष्णतापश्चर्यश्वा सहायः कर्मकालवित् विष्णुप्रसादितो यज्ञ समुद्रो वडवामुका हुताशनसायश्च प्रशान्तात्मा हुताशनः उग्रतेजा मातेज जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धिः सर्वविग्रह एव च शिखी मुण्डे जटे ज्वाली मूर्तिजो मूर्धगो बलि वेणवी पणवी ताली खली कालकटङ्कटः नक्षत्रविग्रहमतिर्गुणबुद्धिर्लयो गमा प्रजापतिर्विश्वबाहो विभागः सर्वगोमुखः विमोचनः सुसरणो हिरण्यकवचोद्भवा मेढ्रजो बलचारी च महीचारी श्रुतस्तथा सर्वतुर्यनिनादी च सर्वतोऽद्यपरिग्रह व्यालरूपो गुहावासी गोमाली तरङ्गवित् तिदशस्त्रिकालधृक्कर्म सर्वबन्धविमोचन बन्धनस्त्वसुरेन्द्राणां युधिशत्रुविनाशनः स्वाङ्ग्यप्रसादो दुर्वासाः सर्वसाधुनिषेविता प्रस्कन्दनो विभागग्नो अतुल्यो यज्ञविभागवित् सर्ववासः सर्वचारी दुर्वासा वासमोमरा हैमो ये मकरो यज्ञ सर्वधारीधरोत्तमः लोहिताक्षो माक्षश्च विजयाक्षो विशारदा संग्रहो निग्रहः कर्ता सर्पचीरनिवासनः मुख्यो मुख्यश्च देहश्च काहलिः सर्वकामदा सर्वकालप्रसादश्च सुबलो बलरूपधृक् सर्वकामवरश्चैव सर्वदः सर्वतोमुखः आकाशनिर्विरूपश्च निपातो यवशः खगः रौद्ररूपोंशुरादित्यो बहुरश्मिः सुवर्चसि बहुवेगो महावेगो मनोवेगो निशाचरः सर्ववासी श्रियावासी उपदेशकरो करः मुनिरात्मनिरालोकः संभग्नश्च सहस्रशः पक्षी च पक्षरूपश्च अतिदीप्तो विशाम्बति उन्मादो मदनः कामो ह्यश्वत्तोऽर्थकरो यशः वामदेवश्च वामश्च प्राग्दक्षिणश्च वामनः सिद्धयोगी महर्षिश्च
सिद्धार्थः सिद्धसाधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विपुणो मृदुरव्ययः महासेनो महाकश्च षष्टिभागो गवाम्बतिः वज्रास्तश्च विष्कम्भी चमोस्तम्भन एव च वृत्ताकरस्तालो मधुर्मधुकलोचनः वाचस्पत्यो वाजसनो नित्यमाश्रमपूजितः ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी विचारवित् ईशान ईश्वरः कालो निशाचारी पिनाकवान् निमित्तस्थो निमित्तञ्च नन्दिन्नन्दिकरो हरिः नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धना भगारिण्यांता च कालो ब्रह्मा पितामहः चतुर्मुखो महालिङ्ग चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाध्यक्षः सुराध्यक्षो योगाध्यक्षो युगावः बीजाध्यक्षो बीजकर्ता अध्यात्मानुगतो बला इतिहासः सकल्पश्च गौतमोऽत निशाकरः दम्भोऽख्यदम्भो वै दम्भो वश्यो वशकरः कले योगकर्ता पशुपतिर्महाकर्तायनौषधः अक्षरं परमं ब्रह्म बलवच्चक्र एव च नीतिर्यनीतिः शुद्धात्मा शुद्धो मान्यो गतागतः बहुप्रसादः सुस्वप्नो दर्पणो तत्त्वमित्रजित् वेदकारो मन्त्रकारो विद्वान् समरमर्दनः महामेघनिवासी च महाघोरो वशीकरः अग्निज्वालो महाज्वालो अतिधूम्रो हुतो हविः वृषणः शङ्करो नित्यं वर्चस्वी धूमकेतना नीलस्तताङ्गुलुब्धश्च शोभनो निरवग्रहः स्वस्तिदः स्वस्तिभावश्च भागी भागकरो लघु उत्सङ्गश्च माङ्गश्च महागर्भपरायणः कृष्णवर्णः सुवर्णश्च इन्द्रियं सर्वदीनां महापादो मास्तो महाकायो महायशः महामूर्धा महामात्रो महानेत्रो निशालया महान्तको महाकर्णो मोष्टश्च मानुः महानासो महाकम्बुर्महाग्रीवः श्मशानभाक् महावक्षा महोरस्को यन्तरात्मा मृगालयः लम्बनो लम्बितोष्टश्च महामायप्पयोनिधिः महादन्तो महादंष्ट्रो महाजिह्वो महामुखः महानको महारोम महाकोशो महाजटः प्रसन्नश्च प्रसादश्च प्रत्ययो गिरिसाधनः स्नेहनो स्नेहनश्चैव अजितश्च महामुनिः वृक्षाकारो वृक्षकेतु अनलो वायुवाहनः गण्डली मेरुधामा च देवाधिपतिरेव च अथर्वशेषः सामास्य ऋक्सहस्रामिते क्षणः यजुःपादभुजो गुह्यः प्रकाशो जङ्गमस्तथा अमोघार्तप्रसादश्च अभिगम्यः सुदर्शनः उपकारप्रियः सर्वः कनकः काञ्चनच्छविः नाभिन्नन्दिकरो भावः पुष्करस्तपति स्थिरः द्वादशस्त्राशनश्चाद्यो यज्ञो यज्ञसमाहितः नक्तङ्गलिश्च कालश्च मकरः कालपूजितः सगणो गणकारश्च भूतवानसारथिः भस्मशयो भस्मगोप्ता भस्मभूतस्तरुर्गणः लोकपालस्तथा लोको महात्मा सर्वपूजिता शुक्लस्त्रिशुक्लः सम्पन्नः शुचिर्भूतनिषेवितः आश्रमस्थो क्रियावस्तो विश्वकर्ममतिर्वरा विशालशाकस्ताम्रोष्टो शम्भुजालः सुनिश्चलः कपिलः कपिशः शुक्लः आयुश्चैव परोपरः गन्धर्वो यदितिस्तार्क्षः सुविज्ञेयः सुशारदः
परश्वधायुधो देवो अनुकारी सुबान्धव तुम्बवीणो मा क्रोध ऊर्ध्वरेता जलेशयः उग्रो वंशकरो वंशो वंशनादो यनिन्दितः सर्वाङ्गरूपो मायावी सुहृदो यनिलो नलः बन्धनो बन्धकर्ता च सुबन्धनविमोचनः स यज्ञारिः स कामारिर्महादंष्ट्रो महायुधः बहुधा निन्दितः शर्वः शङ्करः शङ्करोधनः अमरेशो महादेवो विश्वदेवः सुरार्यः अहिर्बुद्ध्यो निलाभश्च चेकितानो विस्ततः अजैकपाच्चकापाली त्रिशङ्कुरजितः शिवः धन्वन्तरिर्धूमकेतो स्कन्दो वैश्रवणस्ततः धाता शक्रश्च विष्णुश्च मित्रस्त्वष्टा ध्रुवोधरः प्रभावः सर्वको वायु अर्यमा सविता रविः उषङ्गुश्च विधाता च मां धाता भूतभावनः विभुर्वर्णविभावी च सर्वकामगुणा वा पद्मनाभो मा गर्भा चन्द्रवक्त्रो नीलो नलः बलवांश्चोपशान्दश्च पुराणपुण्यचञ्चुरी कुरु कर्ता कुरु वासी कुरु भूतो गुणौषधः सर्वाशयो भक्तचारी सर्वेषां प्राणिनां पतिः देवदेवः सुखासक्तः सदसत्सर्वरत्नवित् कैलासगिरिवासी च हिमवद्गिरिसंश्रयः कूलारी कूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः वणिजो वर्धके वृक्षो बकुलश्चन्दनश्छदा सारग्रीवो माजतृ अलोलश्च मौषधः सिद्धार्थकारी सिद्धार्थ छन्दो व्याकरणोत्तरण सिंहनादः सिंहदंष्ट्रः सिंहगः सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्काल स्थानो लोकयितस्तरो सारङ्गो नवचक्राङ्ग केतुमाली स्वभावनः भूतालयो भूतपति अहोरात्रमनिन्दितः वायिता सर्वभूतानां निलयश्च विभुर्भवः अमोघः संयुतो यश्वो भोजनप्राणधारणा धृतिमान्मतिमां दक्ष सत्कृतश्च युगाधिपः गोपालिर्गोपतिर्ग्रामो गोचर्मवचनो हरि हिरण्यबाहुश्च तथा गुहापालप्रवेशिनां प्रकृष्टारिन्मार्षो जितकामो जितेन्द्रियः गान्धारश्च सुवासश्च तपःसक्तो रतिर्नरः महागीतो मानृत्यो ह्यप्सरो गणसेविता महाकेतुर्महाधातुः अनैकसानुचरश्चलः आवेदनीय आदेशः सर्वगन्धसुकामा तोरणस्तारणो वातः परिधिपतिकेचरः संयोगो वर्धनो वृद्धो अतिवृद्धो गुणाधिकः नित्य आत्मसहायश्च देवासुरपतिः पतिः युक्तश्च युक्तबाहुश्च देवो दिवि सुपर्वणः आषाढश्च सुषाढश्च ध्रुवोतारिणो हरः वपुरा वर्तमानेभ्यो वसुश्रेष्ठो मापतः शिरोहारे विमर्शश्च सर्वलक्षणलक्षितः अक्षश्च रथयोगी च सर्वयोगी महाबलः समाम्नायो असमाम्नाय तीर्थदेवो मारतः निर्जीवो जीवनो मन्त्रः शुभाक्षो बहुकर्कशः रत्नप्रभूतो रत्नाङ्गो महार्णवनिपानवित् मूलं विशालोक्यमृतो व्यक्ताव्यक्तस्तपोनिधिः आरोहणोधिरोहश्च शीलधारी मायशाः सेनाकल्पो माकल्पो योगो युगकरो हरि युगरूपो मारूपो महानागानो वदः न्यायनिर्वपणपादः पण्डितो यचलोपमः
ಬಹುಮಾಲೋ ಮಾಮಾಲ ಶಶಿಹರಸುಲೋಚನಃ ವಿಸ್ತಾರೋ ಲವಣಕೋಪ ಸ್ತ್ರೀಯುಗಃ ತಲೋದಯಃ ತ್ರಿಲೋಚನೋ ವಿಷಣ್ಣಾಂಗೋ ಮಣಿವಿದ್ದೋ ಜಟಾಧರಃ ಬಿಂದುರ್ವಿಸರ್ಗಃ ಸುಮುಖಃ ಶರಃ ಸರ್ವಾಯುಧಃ ಸಮಃ ಸುಖಾಜಾತಃ ಸುಗಂಧಾರೋ ಮಾಧನುಃ ಗಂಧಪಾಲಿ ಚ ಭಗವಾನ್ उत्तानः सर्वकर्मणां मन्तानो बहुलो वायुः सकलः सर्वलोचनः तलस्तालः करस्ताली ऊर्ध्वसम्मननो मान् छत्रं सुछत्रो विख्यातो लोकः सर्वाश्रयक्रमः मुण्डो विरूपो विकृतो दण्डी कृण्डी विकुर्वणः हर्यक्षक्ककुभो वज्री शतजिह्वः सहस्रपात् सहस्रमूर्धा देवेन्द्रः सर्वदेवस्मयो गुरुः सहस्रबाहुः सर्वाङ्गः शरण्यः सर्वलोककृतः पवित्रं त्रिककुन्मन्त्रः कनिष्ठः कृष्णपिङ्गळः ब्रह्मदण्डविनिर्माता शतग्निपाशशक्तिमान् पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भो जलोद्भवः गभस्तिर्ब्रह्मकृद्ब्रह्मी ब्रह्मविद्ब्राह्मणो गतिः अनन्तरूपो नैकात्मा तिग्मतेजा स्वयंभुवा ऊर्ध्वगात्मा पशुपतिर्वातरं मनोजवः चन्दनी पद्मनालाग्रः सुरभ्युत्तरणो नरः कर्णिकारमास्वग्री नीलमौलिः पिनाकधृत उमापतिरुमाकान्दो जाह्नवी भृगुमाधवा वरो वराहो वरदो वरेण्यः सुमहास्वनः महाप्रसादो दमनः शत्रु आश्वेतपिङ्गळः पीतात्मा परमात्मा च प्रयतात्मा प्रधानर्धृक् सर्वपार्श्वमुखस्त्रक्षा धर्मसाधारणो वरः चराचरात्मा सूक्ष्मात्मा अमृतो गोवृषेश्वरः स्वाद्यर्षिर्वसुरादित्यो विवस्वान् सवितामृतः व्यासः सर्गः सुसङ्क्षेपो विस्तरः पर्ययो नरः ऋतुः संवत्सरो मासः पक्षः सङ्ख्यासमापनः कलाः काष्ठालवामात्रा मुहूर्ताः क्षपाक्षणाः विश्वक्षेत्रं प्रजाबीजं लिङ्गमाद्यस्तु निर्गमः सदसद्व्यक्तमव्यक्तं पिता माता पितामहः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टपं निर्वाणं लादनश्चैव ब्रह्मलोकः परागतिः देवासुरविनिर्माता देवासुरपरायणः देवासुरगुरुर्देवो देवासुरनमस्कृतः देवासुरमामात्रो देवासुरगणाश्रयः देवासुरगणाध्यक्षो देवासुरगणाग्रणीः देवातिदेवो देवर्षेर्देवासुरवरप्रदः देवासुरेश्वरो विश्वो देवासुरमहेश्वरः सर्वदेवमयो चिन्त्यो देवतात्मात्मसम्भवः उद्भिक्त्रिविक्रमो वैद्यो विरजो नीरजो मरः ईड्योऽस्तीश्वरो व्याघ्रो देवसिंहो नरर्षभः विबुधोऽग्रवरः सूक्ष्मः सर्वदेवस्तपोमयः सुयुक्तः शोभनो वज्री प्रासानां प्रभवोऽव्ययः गुहः कान्दो निजः सर्गः पवित्रं सर्वपावनः शृङ्गी शृङ्गप्रियो बभ्रो राजराजो निरामय अभिरामः सुरगणो विरामः सर्वसाधनः ललाटाक्षो विश्वदेवो हरिणो ब्रह्मवर्चसः स्थावराणां वतिश्चैव नियमेन्द्रियवर्धनः सिद्धार्थः सिद्धभूतार्थो अचिन्त्यः सत्यव्रतश्चुचिः व्रताधिपः परं ब्रह्म
ಮಹಾರಾಜರ ಜಯಂತಿಯು ಹೌದು. ಅವತ್ತು ಭಗವದ್ಗೀತೆಯನ್ನು 18 ಅಧ್ಯಾಯವನ್ನು ನಾವು ಪಠಿಸ್ತೀವಿ. ಅವತ್ತು ಡಿಸೆಂಬರ್ 1ನೇ ತಾರೀಕು ಅಂದರೆ ಮುಂದಿನ ಸೋಮವಾರ ಗೀತಾ ಜಯಂತಿ. ಮುಂದಿನ ಸೋಮವಾರವೇ ಗೀತಾ ಜಯಂತಿ. ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಗಂಟೆಯಿಂದ 1 ಗಂಟೆವರೆಗೆ ಭಗವದ್ಗೀತೆ ತಪೋವನ ಷಟ್ಕಗಳನ್ನು ನಾವು ಪಠಿಸ್ತೀವಿ. ಸ್ವಾಮಿ ಕೃತಾತ್ಮಾನಂದ ಅವರಿಂದ ಗೀತಾ ಜ್ಞಾನ ಯಜ್ಞ ತ್ಯಾಗರಾಜನಗರದ ಶಿರ್ಡಿ ಸಾಯಿ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನಿಂದ ಶುರುವಾಗಿದೆ. ಇವತ್ತು ಅವ್ರ 9ನೇ ಅಧ್ಯಾಯ ಅಲ್ಲಿ ಸಂಜೆ 6:30 8 ಗಂಟೆ ತನಕ. ಅದು ನವಂಬರ್ 30ನೇ ತಾರೀಕು ತನಕ ಗೀತಾ ಜ್ಞಾನ ಯಜ್ಞ ಇರುತ್ತೆ. ಡಿಸೆಂಬರ್ 1 ಗೀತಾ ಜಯಂತಿ. ಮತ್ತು ಡಿಸೆಂಬರ್ 4ನೇ ತಾರೀಕು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಶ್ರೀಧರ ಜಯಂತಿ ಮತ್ತು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಜಯಂತಿ. ಇವಾಗ ಷಷ್ಠಿ ಆದಮೇಲೆ ಮತ್ತು ಗುರುಚರಿತ್ರೆಯನ್ನು ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ ಪ್ರತಿ ದಿವಸ. ಆಮೇಲೆ ಗುರುಚರಿತ್ರೆಯ ಮಂಗಳ ಡಿಸೆಂಬರ್ 4ನೇ ತಾರೀಕು ಅವತ್ತು ದತ್ತ ಜಯಂತಿ. 5ನೇ ತಾರೀಕು ಸಹ ಅವತ್ತು ದತ್ತನ ಶ್ರೀಧರರ ಆರಾಧನೆ ಇರುತ್ತೆ. ಹಾಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತೆ. ಎಲ್ಲರೂ ಸಹಭಾಗಿಯಾಗಿ ಭಗವದ್ಗೀತೆ 18 ಅಧ್ಯಾಯ ಬನ್ನಿ, ಎಲ್ಲರೂ ಸಾಧ್ಯ ಆದಷ್ಟು ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಕೇಳಿ. ಭಗವದ್ಗೀತೆ 18 ಅಧ್ಯಾಯವನ್ನು ಹೇಳೋಕ್ಕಾದರೆ ಹೇಳಿ. ದೊಡ್ಡ ಒಂದು ಸಾಧನೆ ಅದೊಂದು. ಆದ್ದರಿಂದ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಸಹ ಡಿಸೆಂಬರ್ 1ನೇ ತಾರೀಕು ಬನ್ನಿ. ಹರಿ ಓಂ.